संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी 7 बज के 19 मिनट हो गए अउ मैं ह एती बर खाना पीना के तैयारी करत हूँ। आज लेट से बनात हूँ, है ना, काबर कि अम्मा नहीं खाओं कहि दिस हवय, हमर बर, मोर बर, तुहर मामा बर बनात हूँ। अउ अपन बर रोटी बनात हूँ, तुहर मामा बर भात रखाए बहुत सारा एमा। देखा ले, एती आलू उबाल लिए हूँ, एती बड़ी भिंगाए हूँ, अउ एती टमाटर, धनिया, मिर्ची, प्याज सब काट लिए हूँ। मसाला नहीं बनाऊँ, टमाटर वाले बनाहूँ कहिके, हरा टाइप के, एखर लिए। अउ अपन बर रोटी एती तवा चढ़ा दिए हूँ, एती आटा साने लोई बनात हूँ, एला चढ़ा दिए हूँ कढ़ैया ला, बड़ी ला तलहूँ। अउ छोटा बाबू सो रिहिस हे वहाँ, जस्ट अभी उठिस हे, त अम्मा ओला गाना सुनात हे सीधा। सुनाए के कोशिश करके देखे रही मोर खाना बनात तक ले। चलो फिर मैं बनात हूँ जल्दी से खाना, फिर मिलता हूँ। अउ देख तो मच्छर दे आके गिर गए हे। मच्छर अगरबत्ती जलाबे ना तो अइसने सब्जी उब्जी कुछ चीज ला खुल्ला म अगर गिर जाथे टपाटप मच्छर मन आथे। देखो गरम हो गए हे बड़ी, लेकिन तलना हे मोला। अभी भिगोल भुला गे रहे मैं तो थोड़ा सा तो भीग गए हे, तलहूँ। रोटी बन के रख दिए हूँ, अउ एती सब्जी में पानी डाले हूँ। अभी हे, देखो, अब फिर धनिया डालहूँ। अउ एती एहू पहलवान उठ गए। उठ गे वो, उठ गे वो, उठ गे वो, उठ गे वो। संगवारी हो, एती गबरू गाँव के से आगे हवय। एती खेलार स्टार्ट हो गए, दोनों झन खेलत हे अभी गबरू हे। अउ मैं हा एती खाना पीना के तैयारी करत हूँ। एती सेमी आलू बनात हूँ, पहले चाय चढ़ा दिए हूँ। अउ एती बर गोभी भाजी के घेटा, मोर फेवरेट। सेमी आलू बनाहूँ, टमाटर के सब्जिया बनाई। संगवारी हो, झाड़ू लग गे हेवय, पूरा साइड झाड़ू लग गे हेवय। एती चावल निकाल के रखे हव निमारे बर। सब्जी मन ह तो बन गे हे, दोनों सब्जी हे एती, सेमी आलू। एमा भाजी हे, लेकिन खोले हव, खोले नहीं हव, दू ठो मटर है ना, तो अभी नहीं खोले हव ना, बाद में उघारहूँ, ये करूँ। तो पहले पोछा लगा लेथव, पंखा वाला चालू कर दे हव तीनों बार के, पोछा लगा के फिर चावल निमारहूँ। मेरे सो गे, नहाए नहीं हवय, बिना नहाए सोए हवय अभी। कैसे रे बाटू, अपने हाथ के तकिया रख के सोए हवय। अउ एती बर सब्जी मन ला रिता दिए हव मैं ह। गोभी के ढेंटा। एती भात पैना फोड़े हवे जस्ट बनही, ओकर बाद फिर नहाऊँ मैं, है ना। पहली तो अपन बाल में भी तेल लगाहूँ, ओकर बाद फिर नहाहूँ। 11 नहीं बजे हे, लगा लेथों जल्दी से। आधा एक घंटा रख के फिर बाल धो के नहाऊँ। उठ गए वो, फिर सोवत हे। एती बर मैं मंगाए हूँ तितली, ये तितली वाले मंगवाए हूँ, वो सिंपल वाले रहिस हे दे, ये वाले तितली वाले मंगवाए हूँ। तो एला मैं ह लगात हूँ, अभी जोड़त हूँ, फिर चिपकाहूँ दीवार में, फिर दिखाहूँ आप मन ला। अभी सब ला लगा लेत हूँ, आठ ठो हे पूरा। एखर बर अउ फूल वगैरह मंगाए ल पड़ही। मोर पास सिर्फ पाँच ठो बस फूल हवय, अउ बाकी त नहीं है। बाकी ला फूल ऊपर में टांग दिए हवं, आठ ठो आए रहिस हे, त आठ ठो में के तीन ठो टांग दिए हवं, अउ पाँच ठो बचे हे, त एखर, ये आठ ठो हे, ये आठ ठो चाहिए एखर में। तो चलो फिर ये लगा लेथंव सब ला मैं, है ना, ओखर बाद फिर आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, तो सब ला जोड़ डाले हूँ, चिपकाहूँ। एती आईना रखे हूँ, तेल भी हे, लगाहूँ कहिके। ये देखो, लगा दिए हूँ मैं। ये दो ठो खाली है अभी, ये मन में दूसरा फूल लगाहूँ, है ना। तो ए दीदी के बर्थडे में दिए रहिस हे भगवान जी राधा कृष्ण के मूर्ति, है ना, तो ओला लगा दिए हूँ मैं, हाँ। वही वही ला देखत हे भाई, एकर नजर वही में, कब छोड़े मोर मम्मी, कब मैं जाके पकड़ा बाद ना बाटे। ये दे, दे, दे। एला पास ले जाना गलत हो जाई भाई, गलत हो जाई ने। तो यहाँ दूर से देखा, यहाँ सो जाया करे दे, और सो के बस देखा कर उसी को, ठीक है? हाँ बोलते ना, हाँ बोलते ना। ये तो दई, तो दई, उठी, उठी रे, उठी, उठी रे।